रूसी मुफ़क़िर प्लेटो ऐं अंग्रेज़ी जे मशहूरु रोमांटिक शाइर विलियम वर्ड्सवर्थ में काफ़ी ममासिलत हुई। उन्हनि जी ज़िंदगी जेका हुई उरूज वारी ज़िंदगी ऐं पोइ वरी बैक टू नेचर ॻोठाणी ज़िंदगी बि बिल्कुलु हिकु जहिड़ियूं हुयूं। प्लेटो जी बि वाइफ ईअं मरी वई ऐं विलियम वर्ड्सवर्थ जी बि, त उन खां पोइ ही उदास रहंदा हुआ। हिन काफ़ी जेको आहे विलियम वर्ड्सवर्थ त नेचर सां प्यारु कयो। हू चवंदो हो त नेचर इज़ माई मदर, नेचर इज़ माई टीचर, नेचर इज़ माई गाइड। याने हुन जी ज़िंदगी जेका आहे सॼी उहा नेचर सां गुज़री ऐं उन में हुन खे अख़लाक़ियात जा सबक बि मिलिया, पोइट्री बि सिखियो ऐं जेको हुन ते पोइट्री जो इल्हाम थींदो हो उहा बि उते हुई। विलियम वर्ड्सवर्थ जी मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त हुन जी जेका शाइरी उहा उन जो पीरियड तक़रीबन 10 साल हुयो। हेॾो वॾो शाइर पंहिंजा उहे 10 साल हिन शाइरी कई ऐं उन खां पोइ हुन जी शाइरी जेका आहे उहा हुन खां ईअं खणी चइजे त रुसी वई। प्लेटो बि ईअं हो, उहो त सियासी मुफ़क़िर हो, पर चवंदा आहिनि त रोमांटिसिज़म जो मौजूदु उहो हो ऐं विलियम वर्ड्सवर्थ बि पोइट्री उन खां सिखी या नेचर जो जेको हुनखे सबक़ु मिलियो उहो बि उन खां मिलियो। ऐं प्लेटो त जमूरियत जो तसवुरु पेश कयो, यानी जेको हू चवंदो हो त आम माण्हूअ जो ऐं ॻोठाणे माण्हू जो हक़ु हुजे पूरे हिन में माशरे में, वोट खां वठी होसि ताईं। या विलियम वर्ड्सवर्थ बि चवंदो हो त जेके माण्हू नेचर सां क्लोज़ रहनि था उहे तमामु क़ीमती आहिनि। हाणे हीअ उहा पेही हिन खे चवंदा आहिनि, इहा मनही जंहिंमें राति जो हिन खट जे हेठां उहो चौकीदार सुम्हंदो आहे जेको हिते हिन कणकनि जी हिननि फसलनि जी रखवाली कंदो आहे। चयो वञे थो त घणो करे गॾु अची उहे हिननि खे नुक़सानु कंदा आहिनि फसलनि जो, इन जे करे ही जेको आहे हिते चौकीदार हिन जी देखभाल करे थो। मिर्ज़ा कलीज बेग बि काफ़ी हुनजो बि विलियम वर्ड्सवर्थ वांगुरु नेचर सां प्यारु हूंदो हो। अल्लाह पाक उनखे आला ज़ियानत अता कई हुई। हू चवंदो हो त मां किताब जेके आहिनि जॾहिं लिखी 3 टॉपिक्स ते चवंदो हो त मां एट अ टाइम लिखंदो हुउमि ऐं जॾहिं मां हिकु टॉपिक ते लिखी थकी पवंदो हुउमि त यानी हिकिड़ो मां बेडरूम में वेही लिखंदो हुउमि, ॿियो वरी थकी पवंदो हुउमि त ॿिए टॉपिक ते वरी ॿाहिरि निकिरी अची उते मां लिखंदो हुउमि ऐं उन खां पोइ वरी डिफरेंट टॉपिक खणी मां ज़मीननि में हलियो ईंदो हुउमि। उते ज़मीननि में हू चए थो त वणनि ते मां वेही वण जे टारियुनि ते अने मथे चढ़ी ॾारनि ते उते बि मां वेही लिखियो ऐं मां उते काफ़ी रिक्रिएशन महसूसु कंदो हुउमि। जीअं विलियम वर्ड्सवर्थ चवंदो हो त नेचर में मूंखे सुकूनु मिलंदो आहे, ईअं मिर्ज़ा कलीज बेग बि फ्रेश थियण लाइ ज़मीनुनि में हिननि में ईंदो हुयो। प्लेटो बि पंहिंजी हिन वाइफ जे मरण खां पोइ उदास ज़िंदगी गुज़ारी ऐं ज़िंदगी जे आख़िरी ॾींहंनि में हुन बैक टू नेचर जो नारो हणी अची ॻोठाणी ज़िंदगी अख़्तियार कई ऐं उते ॻोठ में रहंदो हो। विलियम वर्ड्सवर्थ त हुनजो त ज़िंदगी जो सॼो गुज़ारो उहो नेचर सां थियो, फसलनि सां थियो, वणनि ॿूटनि सां थियो। उहो इन हद ताईं जो जेके झरना आहिनि पाणी जा वाटरफॉल उहे बि चवंदो हो त मूंसां ॻाल्हाईंदा हुआ, यानी उन्हनि मां जेके साउंड्स पैदा थींदा हुआ उहे हिन खे मुख़्तलिफ़ आवाज़ महसूसु थींदा या इलामी जेके आहिनि हिकिड़ा लेसन्स हू महसूसु कंदो हो। अहिड़ी तरह जॾहिं विलियम वर्ड्सवर्थ जेके पंहिंजे टॉप जी शाइरी कई ऐं उन में जेके हिन जूं मशहूरु पोइम्स आहिनि ल्यूसी या काफ़ी ॿियूं, उहे बि हिकिड़ी दुनिया में अवां ॾिसो त ॻोठाणा टॉपिक आहिनि पर पूरी दुनिया में उहे जेके आहिनि हिकिड़ो सभिनी जे लाइ गाइडेंस वारी पोइट्री थी वई। यानी हुनजी विलियम वर्ड्सवर्थ जी शाइरी में न सिर्फ़ु इहो हुयो त उन में
रोमांटिसिज़म हो, पर उन में हिकिड़ो इलामी जीअं असांजे शाइर हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भटाई में हुयो, त उन जी माना ॿिटी माना हूंदी हुई। हिकु ज़ाहिरी ससुई मारुई सिम्बल्स हुया, ऐं ॿी इलामी उन्हनि जा जेके आहिनि आफ़ाक़ी उहे मिसाल उहो क़ाइमु कंदो हो। ऐं पाण जहिड़ी तरह मारुई हुई, निमाणी या ससुई हुई, त हू पाण खे ईअं करे पेश कंदो हो ऐं पोइ हुन ईअं शाइरी कई। मिर्ज़ा कलीज बेग जी पंहिंजो हिकु मज़ेदार ॻाल्हि आहे, हुन हू काफ़ी चवनि था त 30 खां मथे ॿोलियूं ॼाणंदो हो, ऐं काफ़ी दफ़ा हू जेको आहे हुन दुनिया जा टूअर्स कया। ज़ाहिर आहे उतां जीअं ज़ुबानूं ॼाणंदड़ हो, त उतां जे लोकल माण्हुनि सां वेही हू त ॾाढो मज़े सां उन्हनि जी बेसिक नेचर ऐं ॻोठाणी जेका लाइफ आहे उहा सॼी ॾिसंदो हो ऐं उन सां वेही डिटेल में ॻाल्हाईंदो हो। यानी ईअं सम्झो त कंहिं बि क़ौम जो जेको कल्चर आहे या बेस आहे, उहो जेसिताईं लोकल ज़ुबान न ईंदी आहे त उहो माण्हू उतां जो मुआलूम न करे सघंदो आहे। मिर्ज़ा कलीज बेग जॾहिं हिते हिन जी पोस्टिंग जैकबाद में थी, रेवेन्यू डिपार्टमेंट में, त उन्हनि ॾींहंनि में हुन बलोचकी सिखी। यानी अलाह पाक हुनखे एॾी ज़हानत ॾिनी हुई जो यानी ईअं खणी तव्हां सम्झो त असां जहिड़े आम माण्हू ऐं मिर्ज़ा कलीज बेग जो जेकॾहिं मुआइनो कजे ऐं उन्हनि खे जो मुआज़नो कजे ॿिन्ही खे जी लाइफ ॾिसी, त असां हिते बलोचनि सां गॾु रहियासीं नंढे लाइ खां गॾु पढ़ियासीं, ॿी बलोची ज़ुबान न सिखी सघियासीं। पर मिर्ज़ा कलीज बेग पंहिंजी 1 साल जी पोस्टिंग दौरान जैकबाद में बलोची सिखी वियो। इहा हिकिड़ी हुई, छो त हूअं बि इंसानी ज़हन जेको आहे उन जूं कैटेगरीज़ थींदियूं आहिनि। यानी हिकिड़ो त मोस्ट इंटेलिजेंट जेको आहे, ब्रिलियंट या पंहिंजो जाइंट ब्रिलियंट जीअं चइजे, न्यूटन जी लेवल जा माण्हू जेके आहे इहे उन्हनि खे जाइंट ब्रिलियंट चइजे, जेके यानी का बि ॻाल्हि तमामु घणो ताईं उहा सम्झी वेंदा हुआ। उनखां पोइ वरी पंहिंजो ब्रिलियंट आहे, ऐं जीअं जंहिंखे पाण ज़हीन चऊं, उन में बि जेके आहिनि एक्स्ट्रा जेनस हूंदा आहिनि। ऐं पोइ वरी जेके आहिनि इंटेलिजेंट क़िस्म जा माण्हू या आम लेवल ताईं लहंदे लहंदे असां ताईं हिकिड़ो जीअं आम पंहिंजो ज़हन रखंदड़ माण्हू आहे उहो ओसि ताईं अची वञे थो। पोइ हीअ जेके आहिनि कुदरत जिन खे एॾी लाफ़ाक़ी ज़हानत ॾिनी आहे, त उन्हनि जो जेको आहे इदराक बि ओॾो वसी आहे, ऐं उहो इंतिहाई कंहिं बि ॻाल्हि जी बारीक ॿिन्ही ताईं पहुची वेंदा आहिनि। नेचर जूं उहे ख़ामोशियूं जेके विलियम वर्ड्स सां ॻाल्हाईंदी हुयूं ऐं पंहिंजो प्लेटो सां ॻाल्हाईंदी हुयूं, या असांजा शाइरनि जीअं हेॾा ज़हीन थी गुज़रिया आहिनि माशा अल्लाह। तव्हां ॾिसो त उन्हनि जो तालुक़ु बि ॻोठनि सां आहे। जीअं हाणे असांजा पंहिंजो आहिनि साईं जी एम सैयद हो, या सामदीन राशिदी साहिबु हो, ऐं पीर अली मोहम्मद शाह राशिदी। तव्हां पीर अली मोहम्मद शाह राशिदी त एॾो ज़हीन हूंदो हो जो चवंदो हो त जॾहिं सिंध में हुकूमतूं चेंज थींदियूं, मां जंहिं ॾींहुं असेंबली जी गैलरी में वेंदो हुउमि त माण्हू चवंदा हुआ त अॼु का न का चेंज थींदी, छो त हुनखे लॉरेंस ऑफ सिंध चवंदा हुआ। अलाह पाक हुनखे वॾी ज़हानत ॾिनी, एॾो ज़हीन हुयो। सो कुदरत जेके बि ज़हीन माण्हू पैदा कया उन्हनि जो तालुक़ु ॻोठनि सां हो, नेचर सां हो। सवाइ मुंहिंजे, असां बि हिन ई ॻोठ में पलियासीं, हिते हिननि फ़सलुनि में हिननि ज़मीनुनि में नंढे लाइ खेॾियासीं, ऐं ज़िंदगी जो इख़्तिताम बि हिते ई थींदो, आबाई क़ब्रस्तान बि हिते आहे। पोइ ख़बर न आहे छो त हाणे माण्हू किथे मरे थो, अञा के ॾींहं आहिनि ज़िंदगी जा त किथे गुज़रनि था, उहो अलाह पाक ई ॼाणे थो। अचो त उहे नेचर जा आवाज़ ॿुधूं जेके विलियम वर्ड्स ॿुधा, प्लेटो ॿुधा, या शेख अयाज़ जहिड़नि शाइरनि ॿुधा।